अब ये एरिया ला कौन से एंगल से हमन खोजबो बताओ, तब हमन खोज डार। देख लो, एती जंगल, खेत खार, ऊ कति खेत खार, you कति खेत खार, ऊ कति खेत खार, you कति खेत खार। तो नाम हे, का नाम हे, देखा हे, गोपाल गोप। अब एला कौन से एंगल से हमन खोजन? फोन लगाए, 10 मिनट हो गए, आत हो गए। चाकू चूरी धर के आत निपोर नहीं पता, जंगल झाड़ी में बलाए। बड़ दुख हे गा, एक तो पानी बादर के दिन, तो थोड़ा सोच समझ के मंगाए कर यार, खेत खार में मंगा लेथन निपोर, हमन के जंजाल। झिंगरा मन सी करत हे, पता ही नहीं कहाँ ले कौन काय आही। दो ही कति बस दिखत हे आदमी, वही तो वही मन हो सकत हे। अब का पता, हमर भैया परेशान हे, वो खड़े जंगल झाड़ी में कौन बना ले, एक बीच खार में बैठा खड़ा करवा दे और रुका गा तो वही में रुके हन, थोड़ा देर और वेट करथन। का हो गए, लोअर मंगाए यार, तो बने रह, लाइक कर दो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार।